के जीत नहीं है। मन चंगा तो कठौती में गंगा। अच्छा खूब गंगा। हाँ गंगा के जीव मार के खा मन चंगा रही गंगा के ना हो। ये हमारा भी चिल्लाइन जन दीदी भगवान ने जी ए भौजी आवा ना करे बड़ू का जी आ कहां गई रहनी हो? राज मुर्गा लेकर बनी जरा का कहता नहीं जी रौरा जानत न कि घर में पूजा पाठ दीदी करी ना और रौरा मुर्गा लेके नहीं पूछो नहीं हो लगम खिसिया है। अब हमारा ले पूछ के सधुआइल बड़ी का आए हमारा पूछ के सधुआइल बड़ी जाय दी घर में जब नइखी खाते दीदी पूजा पाठ करे तनी त का जरूरी बा ई सब खइला के। तो उनु पूजा पाठ करतरी हम करतरी हम खाई ना हम खाई बात खत्म। लागम दीदी जी खिसियाए जी दीदी जी के तार चिंता बा बगैर हमार चिंता नहीं खे रौरा नहीं जानत उहाँ के सोचम न कि हम मंगइले बानी हम कहले बानी तारा ओकर टेंशन लागे जरूरत नहीं है ले जाई ई सब धराई खाली रौरा बात सुनावे ला काम करी ना दो के लियावा ना एकर इटा दे इटा हटा बता हटा कर चूल्हा बनाई ये बनी हटा भाई ले जाई मोनी चाची चले ले जाई ना बनी चाची के घरे ये बनी चाची के घरे काहे बनी ना मानो बात सुनवावे ला काम करे तनी रौरा वो बात बोलती हैं खाए के तो सब कोई खइबे करेला घर में एगो वहाँ के छोड़ा के लेकिन अच्छा लगी बताई हमनी की यहाँ मुर्गा बना खा लिए दीदी जी के यहाँ दाल चावल उनका के क्यों मना करता कि न खा वो अपना आदत से भइल बड़ी बनताड़ी भगत तो बनस हम खाई बात खत्म। जाई रो जौन बुझाते न तो उनको कैसे करी तू अपना मन से चलबू रौरे घर में रहे के कि हमारा रहे के भाई बताई काहे हम घर में नहीं रह हम विदेश रहत नहीं और रौरे तो काम करे खातिर बाहर ही चल हम 24 घंटा तो हमरे घर में रहे के बाद तो हम वहां के बात सुना में हम कह रहा हमरा से कहिए ना तू तारा के बोलिए तो हां रौरे से कहम कि ताकि लोग कहि के देखो मरे से आग लगावती है। हां लगाई ना दो गो रिटा रही तो वो तो हो जे लेबू का तनी हम ई सब ए बटलुआ रौरे कर तन दू गो ईटा तो ले तब बुआ बनाई रौरा बनावे के बता हम जाता नहीं दीदी जी के सब्जी बना देवे और रौरा अपन मीट मछली बनाओ के घर तब लागब गल हारा हूं बुझ लियो कारकुल मामू रेट क दे खाली मारे के सोचल बनी खाली हाथ उठा के जानी ना बताई खाली जब देखो तब हमरे के मारे के हाथ उठाई ना मारे हो कोनिया तू एकदम टूटना झाड़ कर रहेलू का बात बाकी हर में से ऐसी कर अरे देखो कितना सबक से लेल बनी मुर्गा तो कहती है कि जाते हम सब्जी बना अजीब बबुआ जी हटाओ कि अभी मुर्गा लान के रखले बानी देखो त कि दीदी जी भूखल बानी के दीदी भूखल बड़ी तो भूखे दो उनकरा भूखे हम छुछे सुती अजी तो मान ली कि आज ना लईती त ना बनी ते काल लाई देती काहे के दिला देती का अजी हमारे देखियो अभी खुनी याद पड़ल शिवरात्रि न आज तू ना खइबू ना हमू ना खाए तनत खइयो बाकी बनावे के बा लेवा तसली में पानी माने हमरा से पाप करवाई में पाप भर भर तू निपुण है अब जाए द मोरा तो कह देला त मेहरान के बात सुने के बा ठीक बा दीदी रौरा न को तनी दीदी लागम घर में डूगी डरा में अरे तो दीदी के तोरा चिंता बा दी छेली दी अब बैठले अब का करी धरो अथी करही के नु बा भाई पिया छिल ला तू बैठ के पिया छिल धर धर इधर जा ऊ चूल पर नहीं ना बना जो ना पर दीदी के जी के खाना बनी हां ना तने धनबा कब जाइले लुबु लुबु कइले सरा होई अब एने आदमी अथी मुर्गा मछली हमने जगह लगा छिले नहीं बाऊ की और कैसे छीली बताई कैसे छीली अच्छा बताओ हल्ला गुला कइला में तरह कुछ बा हो खाए के बेजी कहे का हमरे के लेग पीस चाहिए सीताराम सीताराम हे प्रभु घर में सुख शांति बनैले रही बस सीताराम कहाँ मौकत हमारा घर भर रे दादा पूछो तनी गलती से ही क्षमा करम हे प्रभु नमो नारायण सीताराम नमो नारायण सीताराम जय श्री राम सीताराम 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 का हो हाँ दीदी जी पूजा भी नहीं कइले का रौरा पूजा कर लेनी
तू लोग के तनी लाज डर लाग त पूजा पाठ कइल करलो दिन रात खा पिए के चक्कर में रहेलू लो ना तो हमरा में ना अभी मरवा मठे की हमरा में मुर्गा बना के आवतनी मुर्गा हाँ राम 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 कही राम के कहला मुर्गा बना के तू लोग के बबुआ जी लान देले रही त का करी अब मैं उनका मतलब कि घर भर में ये सब खाए जरूरी बा नाना प्रकार के भोजन बाटे शुद्ध शाकाहारी में तू लोग मानसे पे काहे अपन छाव उतार तरु लोग पाप कोई जरूरी बा जानबूझ के देखी वैसन कुछ बात सीताराम नहीं है, सीताराम ठीक है? सीताराम अब देखी आत्मा अब मांग देवे त आदमी खइबे नु करी आत्मा तो ये कभी ना मांगेला कि प्रभु के गुणगान गाए आत्मा तो ये कभी ना मांगेला कि प्रभु के नाम के प्रसाद खाई आत्मा तो कभी ये ना मांगेला कि प्रभु के शरण में तनी अपन चरण में शीश झुकाई ये तू लोग के आत्मा ना करे ना देखी दीदी जी रउआ हमेशा से पूजा पाठ कइले बानी एक के वजह से रउआ पूजा पाठ में लिंग रही ना ठीक बा अब बबुआ जी के समझावे जाए वाला बाजी अब समझाई बना समझाइए हम तो खुद कहने जे कि नहीं आज शिवरात्रि बा न कि मत करी सीताराम सीताराम हे नारायण हे प्रभु रौरे कुछ करी ई धरती सर्वनाश हो जाई महादेव आज राउर दिन बाटे और हम हिंदू होके कुछ आदमी बनी कि हम शुद्ध शाकाहारी बन के रौरा सेवा में हम दिन रात लागो रहतनी लेकिन हमरा घर वालन के तनिको नजर नहीं के दया करी प्रभु जी महादेव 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 बात नहीं खे अब बनल बात आगना में बनल बा ओने किनारे बनल बा ठीक नु ऐसे हम रउआ से कह देतनी कि ओनिया मत जाए आ देखी अब मीट मछली खाए के तो मीट मछली के ना कहले भगवान का कहले बने कि मीट मछली ना खाए खातिर हैं तो काहे देवी के दियाला खसी तो वो तो मासे न हो गईल चेगना दियाला वो तो मासे न हो गईल सब भगवान तो पता चलता कि ओहनियो मांस मुर्गा मछली मंगबे करल खसा खसी मंगबे करेला जा हैं हमार देवी हम तारा के प्रणाम करतनी तू जा यहाँ से जा कहे के रउआ हमरा हाथ जोड़तनी हम तो खुद छोट बनी तो रउआ बड़ होके हमरा पे हाथ मत जोड़ी ठीक नु जौन बात कहनी बने कहतनी भगवान बनावले नहीं खनिया के लोग बनाइले बना जा बताओ हो ये के एथी हमन जब नाम तो ना धरे के चाहिए लेकिन सब लोग कहेला ना हे प्रभु हे नारायण जी हे भगवान जी आ मुर्गा मछली चाप रहल बना जा हैं वैसे ही एथी हो गइल बा मान लो बनावल बा तो लोग खइबे नु करी हन जा ई नहीं खे नु के बनावल नहीं खे वो आदमी खाता ना जा दे दे पूजा पाठ रउआ कर सीताराम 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 राम जी के हो नाइया सीताराम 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 राम जी के हो नाइया का हो कन्या गोला बनी खुशी रह कहनी यहाँ के देखिए पूजा पाठ तो सही बात गए लेकिन हे जा काहे करतनी घर में आराम से करती न तो अच्छा रह अरे बहू क्या बताई अपना घर के खिस्सा हमारा तो दिमाग हो जाता खराब लेकिन का करबू ई कलयुग ह इहे सब देखे के मिली सत ना देखे के मिली तू बताव आज महादेव के महाशिवरात्रि ह सबके ओके पूजा पाठ करे के चाहिए एक लोटा जल प्रभु पर अर्पित करे के चाहिए वो तो बात बोल ही बड़ी शांति दुख दलिदर भागो हमारा घर में बुद्धि भ्रष्ट हो गइल बाटे सब मांस मछली खातड़ी और हो तो जेकरा घरे हाथ ना बढ़े माने पूजा करे वाला आदमी बटवे है उ ओकरा घर में की सब बनता बस है ये प्रभु से कहतनी हे प्रभु हमरा चलते हमरा घर के राउर घर रौरे के चलते चलेला है लेकिन अब राउर घर में नाच फेरे पे लागल बाई जा तबे नु हई बताओ ए दिन के मीट मछली बनावे के चाहिए अरे बहू का करी हम तो लाचार हो गइल बानी अपना परिवार से हे भगवान जी हेनु कहल जाला हां आत्मा में बसल बानी राम हम का करी ई परिवार लोग के समझते ना बात का कर सकत बानी मान त आजकल कोई बतियो त ना मानी कहाँ आइलु है बच्चिया का समाचार सुछोटी ठीक बानू सब कोई ठीक बटुए हैं अब छोटका लड़का बानू एनिए घुरल घूमत बटुए तेज हुई बड़ी राम के आशीर्वाद वो बा बहुत तेज बटुए अति चुकी बात है कहां घूम के आ जाला देखा रहता जा ठीक ठीक ठीक
सीताराम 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 जय सीताराम। राम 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 जी हो राम जी, राम जी के हो नाइया। ए दुल्ही काजी दीदी दूरे रहो। माने तू लोग के सब कल खाए जरूरी है आज पर्व के दिन में। ये दीदी तो ये हमार का दोस्त बाबू वहाँ के लिए देती अब जो मदद करी। देखो अगर ये सब कारनामा करे के बानू तो ई घर से तू अलग अलगा बिलगा हो जाला, अपन खुशी से रहो लोग। तो ये हमारा भी मत कही, जाके वहाँ भी कही। अब जब हमार मदद कही तब नहीं न करम, अपन मदद के खिलाफ तो ना जब हमार हां तो अलगा हो जा, हमरा ऐसा परिवार ना चाहिए ना, तो तुहे लोग से हम अलगा हो जातनी। भगवान के ध्यान नहीं करे के, खाली मीट मछली खाए के बा, मीट मछली खाए के बा। ई कोनो भोजन हो? एक से एक शाकाहारी भोजन बाटे, आदमी खाता पिए के जियत नहीं है। मन चंगा तो कठौती में गंगा। अच्छा खूब गंगा, हाँ गंगा के जीव मार के खा, मन चंगा रही गंगा के ना हो। ये हमारा भी चिल्लाइन जन दीदी। भगवान एक से एक पृथ्वी पे आदमी बना देता ना, ऐसा आदमी के उठाते ना, लेकिन उठाइहन काहे खाती? ये तो देखे के बा कि केहू कितना हद तक गिर सकता अन्याय में। जीव मारल ठीक हो? अरे एथी सब्जी बना ले तू, एक से एक एथी बैठे। दीदी राउर सोच और भूल बा, अगर मानी तो सब में जीव बा, का सब्जी में जीव नहीं खेव करे के आदमी रहता तो उन काटे तो नौकरों में जीव बा जनून। लेकिन लोग के सोच अलग बा। जब अगर मीट मछली या मछली लोग ना खाई ना तो मछली रौरा के खा जाए। पढ़ लेम जाके विज्ञान में, पूजा पाठ अपना जगह पर बा। अपन विज्ञान अपना हाथ में रखो, हमरा के प्रभु श्री राम से दूर मत करो। सीताराम सीताराम सीताराम। हम कहानी यहाँ से सुनवा देनी ना, हमरा के हाथ ना बात है कहानी यहाँ के मत लाइन जी मत लाइन जी। कहाँ बानी जी? उहे के जाता नहीं बताई, इहे सब करवाए खातिर लाई भाई।